उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के पहिली चरण के मतदान 7 नवंबर के होना हे। ये प्रचार के अब अंतिम दिन चलत हे। इही पाय के बड़े-बड़े राजनीतिक दल के नेता मन अब लगातार आम सभा के जरिए मतदाता मन ला अपील करे के प्रयास करत हें। यही कड़ी म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आज कांकेर के गोविंदपुर म एक आम सभा के आयोजन करे गिस। आम सभा ला संबोधित करत प्रधानमंत्री ह किहिन कि यदि भाजपा के सरकार छत्तीसगढ़ म बनही, तो इहां वनोपज के खरीदी के संगे-संग मक्का खरीदी के बर एक विशेष प्रकार के प्रसंस्करण संयंत्र लगाए जाही। उनकर कहना रिहिसे कि नगरनार के स्टील प्लांट म बस्तर के 1 लाख से ज्यादा युवा मन ला रोजगार दे गे हे। प्रधानमंत्री ह कांग्रेस के सरकार ऊपर भ्रष्टाचार अउ घोटाला के आरोप लगावत किहिन कि शराबबंदी के वादा करे गे रिहिस हे, लेकिन 5 साल बाद भी शराबबंदी ला लागू नइ करे गिस। उनकर कहना रिहिसे कि भाजपा के सरकार आते ही इहां अलग-अलग क्षेत्र में विकास के कार्य ला तेज करे जाही। मेरे परिवारजनों, गरीब की चिंता भाजपा सरकार की प्राथमिकता है। हम आपके वर्तमान और आपके भविष्य दोनों की चिंता करते हैं। इसलिए बीते 9 वर्षों के दौरान केंद्र की भाजपा सरकार ने जो भी योजनाएं बनाई हैं, उनका लक्ष्य एक ही रहा है, गरीब का कल्याण, आदिवासी का कल्याण। झुग्गी झोपड़ी, कच्चे मकान का जीवन कितना कठिन होता है, ये मैं भली भांति जानता हूं। इसलिए हमने गरीबों को पक्के घर की योजना बनाई। मेरे प्यारे भाइयों बहनों, जब गरीब के लिए दिल में दर्द होता है ना, तो काम कैसे होते हैं, मैं बताता हूं। अभी तक देश भर में 4 करोड़ से अधिक गरीब परिवारों को पक्का घर मिल चुका है। छत्तीसगढ़ के लाखों गरीब परिवारों के लिए भी लाखों घर बनाने तय है। और मैं आपको वादा करता हूं, अब ये मेरा कार्यक्रम मैंने पूरा नहीं किया है। जैसे जैसे परिवार बढ़ते जा रहे हैं, बेटे बेटी अलग रहने जाते हैं, उनको और मकान की जरूरत पड़ती है। ये आपका मोदी उनके लिए भी घर बनाएगा। लेकिन यहां की कांग्रेस सरकार, पिछले 5 साल में मैंने देखा, देश भर में तो मैं काम कर पाता हूं, लेकिन यहां गरीब के घर भी बनने में रोड़े अटकाते हैं, रोड़े अटकाते हैं। उनको गरीब की चिंता नहीं है, उनको चिंता यह है कि अगर गरीब को घर मिल जाएगा तो मोदी का जय जयकार करेगा, और इसलिए गरीब का घर मत बनने दो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कोरिया जिला के पटना हाई स्कूल मैदान म आज कांग्रेस के प्रत्याशी के पक्ष में एक जनसभा के आयोजन करे गिस। एला विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह संबोधित करिन। उनकर संग म कोरबा के लोकसभा सांसद ज्योत्सना चरणदास महंत, अउ बैकुंठपुर विधानसभा सीट ले कांग्रेस प्रत्याशी अंबिका सिंहदेव घलो मौजूद रहिन। ए मौका में डॉक्टर महंत ह किहिन कि कांग्रेस के 5 बछर के कामकाज में हर वर्ग के विकास बर अलग-अलग योजना चलाए गे रिहिस हे। एकर सेती आज तक के जनता ह कांग्रेस के सरकार ला याद करत हे। उनकर कहना रिहिस हे कि ए दरी के चुनाव में घांव फेर कांग्रेस ला भारी बहुमत मिले के संभावना हे, काबर कि आदिवासी, महिला, मजदूर, किसान, युवा, बेरोजगार, हर वर्ग के व्यक्ति कांग्रेस सरकार के कामकाज से बहुत खुश अउ संतुष्ट हवय। ये जनसभा ला कांग्रेस प्रत्याशी अंबिका सिंहदेव अउ सांसद ज्योत्सना महंत घलो संबोधित करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राजनांदगांव संसदीय क्षेत्र के अलग-अलग विधानसभा क्षेत्र म असम के मुख्यमंत्री हेमंता बिस्व शर्मा ह आज जनसभा ला संबोधित करिन। मानपुर, मोहला, कौड़ीकसा, अम्बागढ़ चौकी, कुमर्दा अउ छुरिया में जनसभा ला संबोधित करत हिमंता बिस्व शर्मा ह किहिन कि ए समय हिंदुत्व के संगे-संग धर्मांतरण ह छत्तीसगढ़ में बड़े मुद्दा बन चुके हे। उनकर कहना रिहिस हे कि असम के सात जिला में हिंदू वाले मन ला माइनॉरिटी यानी कि अल्पसंख्यक घोषित कर दे गे हे। यही स्थिति छत्तीसगढ़ में बने के खतरा हे। एखर ला देखत लोगन मन ला इहाँ धर्मांतरण अउ हिंदुत्व के मुद्दा में जागरूक होए के जरूरत हे। असम के मुख्यमंत्री के कहना रिहिस हे कि यदि हिंदू ह अल्पसंख्यक हो जाही, तो प्रदेश के अउ देश क्षेत्र के विकास होना बहुत मुश्किल हो जाथे। एखर सेती भाजपा ला समर्थन देना जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। केशकाल विधानसभा क्षेत्र में आज कांग्रेस प्रत्याशी संत कुमार नेताम ह अपन प्रचार प्रसार ल तेज कर दिन। ओह भाजपा प्रत्याशी पूर्व आईएएस अधिकारी नीलकंठ टेकाम के आलोचना करत किहिन कि उनखर कोई भी प्रशासनिक कार्यकाल के कामकाज ह पूरा नहीं रहिस हे। अब राजनीति में भी उनखर ऐसने ही भविष्य होने वाला हे। संत कुमार नेताम के कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में बस्तर अउ सरगुजा ऐसे आदिवासी क्षेत्र हे, जिहां के मतदाता मन लगातार कांग्रेस ला समर्थन करत आवत हें। यही पाय के पाछू चुनाव म बस्तर के 15 अउ सरगुजा के 14 सीट म पूरा अलग-अलग क्षेत्र में कांग्रेस के मन ला भारी मात्रा में जीत मिले रहिस हे। कलेक्टर का काम होता है प्रशासन में व्यवस्था देखना, जनप्रतिनिधियों का काम होता है वो बारीकी से जनता किस तरफ से सेवा चाहती है वो करने का है। ये कलेक्टर लोगों को अनुभव नहीं है। कलेक्टर लोग केवल मात्र शिविर लगाओ, ये उसका अनुभव है। हम जमीन से जुड़े हैं, जनता की सेवा कैसे करना है, उनकी मूलभूत सुविधाएं क्या है, उनके जन कल्याण योजना को उनके गांव तक कैसे पहुंचाना है। ये नीलकंठ फिनकंठ ये बहुत कमजोर प्रत्याशी है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर म आज जिला प्रशासन अउ ऑब्जर्वर मन के डहार ले मतदाता मन के बर जागरूकता अभियान चलाए गिस। ए मौका म कलेक्टर विजय दयानंद ह ऑब्जर्वर मन के संग म शहर के प्रमुख चौराहा में जाकर के स्टिकर, बैनर, पोस्टर चिपकवाए के निर्देश दिन। संगे संग उनखर कहना रहिस हे कि ए दारी 100 प्रतिशत मतदान के बारे में लोगन मन ला जागरूक करना हे। कोशिश करके जउन मन पहली बार वोट डाले बर अपन मतदाता परिचय पत्र बनाए हे, ओमन ला लोकतंत्र म मतदान के महत्व के बारे में जरूर जानकारी देना हे। उनकर कहना रहिस हे कि आदिवासी क्षेत्र में मतदान के जरिए ही लोगन ला विकास बर प्रेरित करे जा सकत हे। बता दन कि छत्तीसगढ़ विधानसभा के पहली चरण में 7 नवंबर के बस्तर, कवर्धा, राजनांदगांव क्षेत्र के 20 सीट में मतदान होना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कोरिया के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ के संगे संग जिला के अलग-अलग विधानसभा क्षेत्र में स्वतंत्र अउ निष्पक्ष चुनाव कराए बर पुलिस प्रशासन डहार ले लोगन मन से अपील करे गे हे कि ओमन मन कोनो भी किस्म के प्रलोभन के शिकार झन होएं। पुलिस ह लोगन मन के मन में विश्वास जगाए बर खड़गवां म काली मार्च पास्ट करिस। एमा नगर पुलिस, होम गार्ड के जवान मन शामिल रहिन हे। ए मौके में नगर पुलिस अधीक्षक खड़गवां के श्रीमती दीपिका मिंज से भी राजनीतिक दल के बहकावा में नहीं आना हे और अपन विवेक से, अपन समझदारी से जोन राशि ला ओमन मन सबसे योग्य समझत हे, मतदान संगे संग एमे निष्पक्ष होके और निडर होके मतदान करना हे। एमा पुलिस प्रशासन ह पूरा सहयोग करे बर मतदाता मन संग तैयार रही। नगर पुलिस अधीक्षक के कहना रहिस हे कि यदि कोई व्यक्ति ओमन ला कोई डराए धमकाए के कोशिश करथे, तत्काल ओखर शिकायत दर्ज कराए जाए, जेकर से आरोपी व्यक्ति के खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश म काली 1 नवंबर के दिन राज्य स्थापना दिवस के समय से समर्थन मूल्य में धान खरीदी शुरू हो गए हे, लेकिन अलग-अलग जिला में अभी भी व्यवस्था में कुछु कहीं कमी देखे बर मिलत हे। अइसने बेमेतरा जिला में धान खरीदी के कामकाज में कमी अउ गड़बड़ी पाए के बाद कलेक्टर पीएस एल्मा ह 43 नोडल अधिकारी मन ला नोटिस जारी करे हे। आज के समीक्षा बैठक में ये जम्मो अधिकारी मन मौजूद नहीं रहिन। एखर से नाराज होके कलेक्टर पीएस एल्मा ह किहिन कि चुनाव के संगे संग धान खरीदी के काम भी बहुत महत्वपूर्ण हवे, एला कोनो भी किसम में गड़बड़ी बर्दाश्त नहीं करे जाही। कलेक्टर के कहना रहिसे कि धान खरीदी में किसान मन के मेहनत, ओमन के समय अउ पैसा घलो लगे रथे, एखर सेती ओ काम ला पूरा गंभीरता के साथ में अंजाम देना हे। कलेक्टर ह धान खरीदी से जुड़े जम्मो सहकारी समिति के प्रबंधक मन ला किहिन कि धान खरीदे के काम में सुचारू रूप से सब व्यवस्था अउ इंतजाम बराबर होना चाहिए। 30 तारीख को जिले के 129 धान खरीदी केंद्रों के जो नोडल अधिकारी बनाए गए हैं, समन्वय अधिकारी, जहां पर देखरेख करेंगे, उसका स्टैकिंग करवाएंगे, बारदाना है या बाकी ड्रेनेज है, इसकी सारी व्यवस्था के लिए बनाया गया है। उनकी मैंने समीक्षा बैठक ली थी, वहाँ पर वे अनुपस्थित थे और पूरी तरह से वो उन खरीदी केंद्रों में कार्रवाई भी नहीं हुई थी, इसलिए उनको कारण बताओ नोटिस जारी किया गया है। अगर वो कहीं सारगर्भित रहती है तो ठीक है, अन्यथा उन पर कार्रवाई की जाएगी। अगर किसी प्रकार की धान खरीदी केंद्र में दिक्कत होती है, उनको खरीदी केंद्र में परेशानी होती है, तो सीधे किसान कलेक्ट्रेट में संपर्क कर सकते हैं। उप संचालक कृषि को, उसके साथ साथ खाद्य अधिकारी को, डीआरसीएस है उनको, इसके पश्चात भी अगर समस्या नहीं हल होती है तो मुझे से भी आप वो संपर्क कर सकते हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग शहर के मोहन नगर थाना क्षेत्र में गाड़ी मन के जांच के दौरान एक दोपहिया गाड़ी के डिक्की से 7 किलो चांदी बरामद करे गिस, लेकिन पुलिस अधिकारी मन डहार ले ऐसे बताए गे हे कि जोन व्यक्ति से पूछताछ करे गिस, ओह बताइस कि ओह सोना चांदी के गहना बनाए के काम करथे, ओखर दुकान घलो हवय। उहीं के सामान ला ओह बिक्री के बाद घर ले जावत हे। जब व्यक्ति के द्वारा इस संबंध में दस्तावेज दिखाए गिस, तो पुलिस ह ओला छोड़ दिस और इस संबंध में जानकारी दे गिस कि ऐसे कोई भी प्रकार के गहना या कीमती सामान के परिवहन करे के मौका में ओखर बिल या दस्तावेज रखना जरूरी हे। वरिष्ठ पुलिस अधीक्षक महोदय दुर्ग और प्रशासन के द्वारा भी जो आदर्श आचार संहिता जो लागू है, उसके तहत पूरे दुर्ग क्षेत्र में एसएसटी की टीम, एफएसटी की टीम के तहत जो चेकिंग की कार्रवाई की जा रही है, उसी दरमियान जो हमारी एसएसटी की टीम और पुलिस की टीम ग्रीन चौक में चेकिंग की कार्रवाई कर रही थी। उस दरमियान एक दोपहिया वाहन है, उसे चेकिंग के दरमियान 8 किलो चांदी बरामद हुई है, जिसके संबंध में जो विधिवत जो कार्रवाई है वो की जा रही है कि सामान कहाँ से आया, कैसे आया, तो विधिवत उसकी कार्रवाई की जा रही है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश म विधानसभा चुनाव में ज्यादा से ज्यादा लोगन मन ल मतदान करे बर प्रेरित करे के उद्देश्य से विशेष अभियान लगातार चलाए जात हे। यही कड़ी म बलौदाबाजार में राज्य स्थापना दिवस के संगे संग दीप जला के मतदान जागरूकता अभियान भी चलाए गिस। कलेक्टर चंदन कुमार के निर्देशन में ये कार्यक्रम में अलग-अलग विभाग के अधिकारी मन युवा मतदाता मन से अपील करिन कि ओमन ला मतदान जरूर करना हे। संगे संग सियान अउ पहिली ले वोट डारने वाला दूसर मतदाता मन से भी आग्रह करे गिस कि ओमन अपन साथ में जो नवा मतदाता आवत हें, उनला वोट डाले बर जरूर प्रेरित करें। ये अभियान में जिला पंचायत, महिला बाल विकास, राजस्व, लेखा सहित अलग-अलग विभाग के वरिष्ठ अधिकारी मन घलो शामिल रहिन। कार्यक्रम में चित्रकला, रंगोली, नारा लेखन प्रतियोगिता के संगे संग अलग-अलग आयोजन से लोगन मन ला मतदान के संदेश दे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश म करवा चौथ के त्योहार काली परंपरागत रस्म रिवाज और उल्लास के साथ म मनाए गिस। अलग-अलग जिला और इलाका में नदी के घाट के किनारे सुहागिन महिला मन अपन पति और परिवार के लंबा आयु के कामना करत निर्जला व्रत रखे रहिन हे। ये मौका में खरोरा में भी विशेष आयोजन करे गिस, जिहां सुहागिन महिला मन निर्जला व्रत रखते हुए पति के लंबी उम्र के कामना करिन और चंद्रमा ला देखे के बाद ही अपन व्रत ला पूरा करिन। ये मौका में गंगा जल से अर्घ देके पूजा करे के बाद कथा सुने के भी चलन हवे। चंद्र दर्शन करते हुए शिव पार्वती के पूजा करे गिस, संगे संग व्रत रखने वाला महिला मन एकत्र होके कथा भी श्रवण करिन। करवा चौथ माता के व्रत हरे। ए ह कार्तिक पक्ष, है ना, कार्तिक कृष्ण पक्ष के चतुर्थी मनाए जाथे। एमा पति के दीर्घायु के लिए ये व्रत ला हम माता बहनी मन करथन। मैं आज करवा चौथ का व्रत रखी हूँ। करवा चौथ का व्रत पति की लंबी उम्र की कामना के लिए करते हैं और हम लोग बहुत सालों से मनाते आ रहे हैं, जब से, मतलब, लगभग 7 साल, 8 साल हो गए हैं करवा चौथ का व्रत मनाते हुए। और महिलाएं यह व्रत बिना अन्न और जल के रहती हैं और शाम को चांद निकलते ही छलनी में चांद का दर्शन करने के बाद, पति का दर्शन करने के बाद यह व्रत खोलती हैं। करवा चौथ माता का व्रत करी हूँ। करवा चौथ माता का व्रत सभी सुहागन स्त्रियाँ अपने पति की दीर्घायु के लिए, अखंड सौभाग्य के लिए व्रत करती हैं। निर्जला व्रत रहता है, सुबह से लेकर रात तक चांद को देखकर अपना व्रत तोड़ती हैं। सुबह से 4 बजे से उठ के पूजा पाठ के तैयारी में पूरा अभी तक मैं कर रही हूँ। प्रदेश के दूसर जिला से भी करवा चौथ त्योहार में अइसने किस्म के आयोजन के समाचार मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। तो ये रिहिस हमर प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी, जय जोहार। अउ संगी हो, आप सबके अहम भूमिका ये दारी हे, चुनाव म मतदान करना, अपन वोट के सदुपयोग करना, अउ सब झन ह जागरूक मतदाता के रूप में सही प्रत्याशी के चुनाव करत रहू, अउ बने से ये चुनावी के तिहार ला निपटात रहू। जय जोहार, हमला दो बिदागरी। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।